नमस्कार, जोहार साथी संगी लोग, कैसन है तोनी सब बतावा, का हाल चाल हो तोनी सबके। आशा करो यो सब बढ़िया होगा, अच्छा होगा, मस्त होगा, पढ़ाई कर रहे होगा। तो आज से हमें स्टार्ट कर रहे खोरठा निबंध, है ना। और खोरठा निबंध के लिख लेथिन भाई, तो एकरा लिख लेथिन डॉक्टर BN Ohdar जी। और खोरठा निबंध का लगे, तो खोरठा निबंध जो है वो खोरठा के साहित्यिक निबंध के वो किताब लगे, ठीक है। एकरा लिख लेथिन डॉक्टर BN Ohdar जी, ठीक है। तो हमें जो है वो खोरठा गद्य पद्य संग्रह के पूरा जो गद्य भाग है, जकर में 14 गो रचना है, वो हम इन सब जो है वो पढ़ लिए, थ्योरी भी पढ़ लिए और MCQ भी प्रैक्टिस कर लिए, है ना। तो खोरठा गद्य पद्य संग्रह के जरा देखना हो वीडियो, वो मानक स्टडी यूट्यूब चैनल पर जो है तो प्लेलिस्ट में चल जाओ, वहाँ खोरठा गद्य पद्य संग्रह नाम से जो है वो प्लेलिस्ट बनल है, वहाँ तुहिन के जो है 14 रचना के जो है वो तुहिन के थ्योरी क्लास मिल जतो और साथ में MCQ practice के भी सेशन वहाँ जो है वो वीडियो मिल जतो। एकर अलावा हमें do Dyer जिरहुर फूल जो किताब है ना, और ये किताब ककर है के भाई, तो 10वां क्लास की किताब लगे खोरठा के, है ना। तो एकरा जो है हमें जो है पूरा गद्य भाग जो है वो कर ले, ठीक है। तो एकरा भी जाके देख सको है, मानक स्टडी यूट्यूब चैनल के प्लेलिस्ट में है ना। Do Dyer जिरहुर फूल के नाम से प्लेलिस्ट बनल है, एकर में जो है पूरा गद्य भाग के जो है वो पूरा theory class plus MCQ class दोनों है शामिल है, एकरा जाके देख सको। आज से हम स्टार्ट करबे भाई खोरठा निबंध, है ना। तो खोरठा निबंध में जे भी जो है वो 17 गो एकर में जो है वो निबंध छपल है, 12 गो निबंध जो है वो पहले से छपल है और 5 गो निबंध जो है एकर में बाद में छपल है। तो जो सिलेबस में शामिल करल जाए है वो 12 गो निबंध जो है एकर में शामिल करल जाए है, ठीक है। तो पहले हम इन 12 गो निबंध पूरा देखबे बढ़िया से, ओकर बाद 5 गो जे निबंध बचते ओकरा भी हम इन देख लेबे कि आवे वाला जो परीक्षा में है अगर यदि पूरा किताब ही शामिल कर देते सिलेबस में तो तुहनी के आसानी होतो, ठीक है। तो अभी हम इन देखबे किताब परिचय, है ना, और 2 गो बात लिख लेथिन डॉक्टर BN Ohdar जी, है ना, भोगनाथ ओहदार जी, ओकरा हम देख लेबे, है ना। और कौन कौन चैप्टर एकर में शामिल है 17, अभी 17 हम देख लेबे, ठीक है। और पहला जो चैप्टर है ना, सोप टाई चल है ना, एकरा जो है हमें अभी पूरा लाइन बाय लाइन थ्योरी, ठीक है। एकर MCQ class के अलग वीडियो बनते, तो पहले एक वीडियो में हमें पहले थ्योरी पढ़बे एकदम लाइन बाय लाइन बढ़िया समझबे हिंदी में खोरठा पे, और दूसरा वीडियो में हमें ओकर उस चैप्टर से MCQ practice करबे। और ये 2 तरह का वीडियो देख लेबा, एक थ्योरी लाइन बाय लाइन पढ़ के और एगो MCQ practice कर लेबा, तो इस चैप्टर से कभी इनके क्वेश्चन नहीं छूटतो, ठीक है, कभी गलती क्वेश्चन आए तो एक लाइन बाय लाइन पढ़ ले रहा भाई, ठीक है। तो चला हमें स्टार्ट कर रही है। तो मानक स्टडी यूट्यूब चैनल पर तुहनी सबके स्वागत हो, ढेर स्वागत हो, बेसी स्वागत हो। जे जे सब्सक्राइब ना कर ले चैनल के वो तुहनी सब जो है वो सब्सक्राइब कर ले, ताकि तैयारी करे में आसानी हो, तो लगातार वीडियो मिलते रहते है ना। बहुत बेहतरीन जो है वीडियो बना है, बहुत बढ़िया क्वेश्चन रहा है एकर में, है ना। और मानक स्टडी टेलीग्राम भी है, तो जाके ज्वाइन कर जाए, इससे फायदा का होता तो के यहाँ से PDF जो है वो डाउनलोड कर सको है। ये लोगो दिखता तो के, है ना, ये टेलीग्राम पे भी और यूट्यूब पे भी, दोनों पे यह लोगो है, एकरा देख के तुम सब्सक्राइब कर ला और ज्वाइन कर ला। चलो स्टार्ट करो ये। तो अभी मैं आज से स्टार्ट करबे का तो खोरठा निबंध किताब, है ना। तो खोरठा निबंध जो किताब है ना, जेकर लेखक हथिन BN Ohdar जी, ठीक है। तो एकर किताब परिचय देख लो ये। तो किताब परिचय में 2 गो बात लिख लेथिन, है ना। तो 2 गो बात लिख लेथिन के, तो BN Ohdar जी लिख लेथिन, है ना। तो का लिख लेथिन जरा हम पढ़ो ये लाइन बाय लाइन, है ना। तो परम श्रद्धा के भागी गुरुदेव डॉक्टर रामदयाल मुंडा कहल वो बात हमरा बैर बैर मन मने पैर जाहे, बैर बैर मने पर जाहे मतलब कि मन में जो है वो बात हर बार जो है वो आ जाता है। ककर बात कहल, तो डॉक्टर रामदयाल मुंडा जी के कहल जो बतिया है ओकरा हमरा बार बार जो है मन में आवो है, ठीक है। का आवो है भाई, का कह लेथिन, तो जे बात के वो जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा, है ना, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा और रचना प्रक्रिया के सेमिनार हले एगो, कब भेल ये सेमिनार, तो 1984 में भेल है, में अपन भाषण कहल हल। तो अपन भाषण में के बात कहले हल, तो रामदयाल मुंडा जी कहले हथिन, है ना। का कहलथिन भाई, देखा खोरठा के बारे में का कहलथिन, तो पहले रचो तो सही, टेढ़ा मेढ़ा चाहे जैसा भी हो, है ना। तो रचना प्रक्रिया के नियम उपनियम तो बाद के चीज है ना। प्रथम हल की मुठ पकड़ने वाले के लिए हल जोतने के नियम कायदे बेमानी चीज है, वह टेढ़ा मेढ़ा जैसा भी हो जोतता है, फिर धीरे धीरे कायदे से जोतने लगता है, ठीक है। तो यहाँ रामदयाल मुंडा जी का कह लेथिन भाई कि पहले रचो तो सही, खोरठा रचना करने के बारे में कह लेथिन कि पहले जो है कुछो तो रचो, कुछो तो लिखना शुरू करो, चाहे वो टेढ़ा हो मेढ़ा हो चाहे जैसा हो, ग्रामर के नियम के अनुसार ना हो, कोई दिक्कत नहीं, पहले तो लिखो तो सही, पहले लिखना स्टार्ट करो जैसा भी। रचना प्रक्रिया के नियम उपनियम, नियम उपनियम जो रचना प्रक्रिया का है ओकर बाद के चीज है कहे। पहले रचना तो स्टार्ट करो, पहले लिखना तो स्टार्ट करो। प्रथम प्रथम जो है कि पहले पहले जब जो है वो हल चलावे जब आदमी किसान सीखो है तो मूठ पकड़ने वाले के लिए हल जोतने के नियम कायदे बेमानी चीज है। पहले तो हल के मूठ तो पकड़ना सीखो, फिर किसी तरह आगे बढ़ाना हल के सीखो, बाद में जो है वो किसान का करो है तो नियम उपनियम से जो है अपन जो है खेत जोते लागे है। यह कहे के मतलब है ना रामदयाल मुंडा जी के कि खोरठा रचना पहले करेक्ट तो स्टार्ट करा, कुछो तो स्टार्ट करा, पहले नियम नियम जो है ओकर जो है रचना के नियम और उपनियम है वो बाद के चीज है, वो बाद में देखल जाए, पहले स्टार्ट तो करा। ठीक है, तो ये बतिया जी है रामदयाल मुंडा जी के कहल बतिया, ये बी एन ओहदार जी के मन में बार बार वो हले। ठीक है, ये है कहलथिन यहाँ जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा गुल के संदर्भे ई बात 100% सही है। ई बात जो है एकदम का है भाई, तो 100% सही है। काहे है तो यहाँ खेतो नावा है, यहाँ जो है वो खेतो नावा है और हरवाहो नावा है। यहाँ जो है खेत भी नावा है और खेत में जो हर नारे वाले हथिन वो भी नाया आती है। कहे का मतलब ये है कि ये जो क्षेत्रीय भाषा है ये भी नावा है और क्षेत्रीय भाषा के जो लिखवैया सब हथिन वो हरवाहा को कर में देले है उदाहरण, तो फिर भी नावा हथिन भाई। तो पहले लिखते थे तो बाद में जो है रचना करे जो नियम उपनियम है वो बाद में होते भाई। ठीक है, तो हम एगो नौसिखवा हरवाहा लगे है ना, तो हम जो है हम का मतलब ककर बारे में आयल है, यहाँ हम का लगे तो हम सर्वनाम लगे और ककर बारे में आयल है तो बी एन ओहदार जी के बारे में आयल है। तो हम एगो नौसिखवा हरवाहा है, मतलब हम नौसिखवा लेखक अपन आपके मान रहे हथिन, कौन तो बी एन ओहदार जी है ना। लेखे जैसे तैसे टेढ़ा मेढ़ा जोतेक प्रयास भैर करल हूँ। तो यहाँ कहले थी बी एन ओहदार कि हम जो है एगो नौसिखवा हरवाहा हो, मतलब हम नौसिखवा एगो लेखक हो है ना, से लेखे जैसे तैसे टेढ़ा मेढ़ा जोते के प्रयास कर रहे हो, मतलब जोते के प्रयास कर रहे हो, उदाहरण दे लेती कि हम जो है रचना करे प्रयास कर रहे है ना। ऐसे तो निबंध शब्दे की अंग्रेजी के औजी पर्यायवाची शब्द ऐसे के मने हवे है प्रयास करना है ना। तो जो है अंग्रेजी औजी पर्यायवाची शब्द का है तो ऐसे में ऐसे लिखा है निबंध के है ना? और एकर माने कहा हुआ है तो प्रयास करना, ठीक है, उद्योग करना, कोशिश करना, यह हुआ है भाई। तो ये भावे हम प्रयासे करल हूं, ये भाव में का करल तो हम प्रयास ही तो किए हैं कि लिखे के प्रयास भी किए हैं, लिखे के प्रयास किए हैं, खोरठा लिखे के, ठीक है, तो खोरठा लिखे के प्रयास कर लो भाई। ठीक, आगू लिख लेती कि आगू चेठगर पाठक और विद्वान लोके के हाथे ई फैसला करे के अख्तियार है जे हम अपन प्रयासे कते सफल भेल हो, है ना। तो यहाँ बी एन ओहदार जी कहले थे कि आगू जो है चेठगर पाठक, चेठगर पाठक के मतलब कि पढ़वैया सब जो है वो तेज तरार पढ़वैया सब के लोग के हाथ में ये फैसला है, अख्तियार है कि हम जो है कितना बढ़िया प्रयास लिखे के कर ले हो। ठीक है, तो ये क्या लिख लेथिन भाई, तो ये बी एन ओहदार लिख लेथिन। यहाँ से क्वेश्चन बनता है कि खोरठा निबंध में दो गो बात के लिख ले, हाँ तो के लिख ले भाई, तो बी एन ओहदार जी लिख ले। ठीक है, चलो आगे आगे लिख लेते, आगे हमें जो है विषय सूची देखो। ठीक है, कि खोरठा निबंध में जो है विषय सूची का है ना। तो एकर में जो है कुल 17 गो जो है निबंध छपल है, तो 12 गो जो है पहले निबंध छपल है, ये 12 गो जो है विभिन्न परीक्षा में पढ़े ले दियल जाए, 5 गो जो है वो बाद में छपल है। ठीक है, तो आवे वाला परीक्षा में हो सको भाई 5 भी are जोड़ देते, मतलब पूरा साहित्यिक निबंध जो है खोरठा के वो पढ़ सको है, पढ़े देते सिलेबस तो पूरा पढ़े लो। तो अभी में देखो ये भाई का है, तो पहला जो रचना है वो कर में का है तो सोबटाई चल है, सोबटाई चल है, ये खोरठा में लिखल है। एकरा हिंदी में कैसे ट्रांसलेट करबे भाई, तो सभी चलता है या सब कुछ चलता है ना, ये होता है हिंदी में। ठीक है, फिर दूसरा रचना का है तो बखेड़ा में बखेड़ा लिंग बखेड़ा है ना। तो ये रचना में का करल गेल है तो लिंग जे के जो नियम उपनियम है हिंदी में है ना, तो हवा चलता है कि हवा चलती है ना, पत्ता झड़ता है कि झड़ती है, तो एकर में जो है कि खोरठा में बहुत नियम उपनियम है, और सॉरी हिंदी में उपनियम नियम है, और खोरठा में का है तो खोरठा में जो है वसुतवाचक लिंग यहाँ पर है ना। यहाँ पर जो है जकर से स्त्री के जो बोध होते हैं वो स्त्रीवाचक होते हैं, जकर से पुलिंग के जो है बोध होते हैं वो पुलिंगवाचक यहाँ पे लिंग होते हैं। तो खोरठा में जो है ये नियम जो है वो बहुत बढ़िया है, एकर जो है लिंग के बारे में यहाँ बखेड़ा कराल गया है। और ये सब कहा के तो सोपटा चल जो है वो कहा लगे तो फिंगाठी के, फिंगाठी रचना के। ठीक है, सो बखेड़ा में बखेड़ा लिंग बखेड़ा ये भी फिंगाठी रचना के। तो यहाँ से भी बनो है कि ये किताब में जो है जो 12-17 रचना उसमें सबसे ज्यादा रचना का है तो फिंगाठी की रचना है। फिर है तीसरा, तीसरा का है भाई तो बैजका बगरा काम कम, तो बैजका बगरा काम कम एकर ये मतलब का है कि बजकना है ज्यादा और काम जो है वो कम करना है। बजकना मतलब बतियाना, बतियाना ज्यादा, बगरा मतलब ज्यादा हुआ है, तो बतियाना ज्यादा है और काम कम करना है। ठीक है, ये रचना हो गया। चौथा रचना का है, चौथा है सर्वधर्म संभाव और राष्ट्रीय एकता। ठीक है, पांचवा रचना का है तो एगो कुकरे के आत्मकथा। एकर में जो है भारत के जो मानव इतिहास है एकर बारे में बतवल गेल है। ठीक है। छठा रचना का है तो प्रेमचंद साहित्य के समाजे के सैर श्रेष्ठता योगदान, है ना। तो प्रेमचंद के साहित्य में जो है वो का योगदान है एकर बारे में बतवल गेल है। फिर है सातवां रचना का है तो भाई बहन के शुभ्र प्यार के प्रतीक पर्व करम, तो करम पर्व के कर में बारे में जो है वो निबंध है। फिर है आठवां का है भाई तो फूल कर पर्व सरहुल और तकर प्रासंगिकता, है ना। तो सरहुल पर्व के बारे में यहाँ व्याख्यान करल गेल है भाई। फिर है नौवां का है भाई तो छोटा नागपुर के नैनीताल नेतरहाट, है ना। तो यहाँ है ये यात्रा वृत्तांत एकर में है, लेकिन निबंध के रूप में यहाँ छपल है। ठीक है। तो नेतरहाट के यात्रा वृत्तांत जे कर लेलथिन बी एन ओहदार जी अपन कॉलेज के समय में, उसके जो है रचना यहाँ पर देल है, ओकर व्याख्यान यहाँ करल गेल है। ठीक है। 10वां रचना का है तो हामिन के संस्कृति और तकर ऊपरे संकट, तो झारखंड के जो संस्कृति है ओकर ऊपर का संकट आए रहल है एकर बारे में यहाँ बतवल गेल है। ठीक है। 12वां रचना का है खोरठा लेखन परंपरावादी न जनवादी, है ना। तो खोरठा जो लेखन है न तो परंपरावादी है और न जनवादी है, एकर बारे में करल गेल है कि खोरठा रचना जो है कैसन है ना, दोनों के बीच क्या है ये बतवल गेल है यहाँ पे। ठीक है। फिर है 12 नंबर के रचना हमें खड़ा हूं, है ना। तो हमें खड़ा हूं, ये 12 गो जो रचना है वो सबसे पहले छपल है, ये 5 गो रचना है बाद में छपले। तो अभी जो सिलेबस दो है पढ़े वो 12 गो रचना पढ़े ले दो है, अभी जो सिलेबस है ओकर में 12 गो रचना पढ़ना है। ठीक है। तो आवे वाला समय में हो सको भाई 17 गो रचना पढ़े लेते। ठीक है। तो हमें पूरा देखबे कर। ठीक है। फिर है 13वां रचना, 13वां रचना का है भाई तो आधुनिकता के बोने हरायल लोकगीत दोहा, है ना। तो यहाँ कहल गए तो जो दोहा लोकगीत है झारखंड के वो आधुनिकता के जो है वो अभी के समय में वो हेराए गए, भुलाए गए। ठीक है, सब एकरा बिसर गए। ठीक है। फिर है 14वां रचना का है तो खोरठा के कविता और छायावादी भाव। ठीक है। 15वां जो है रचना का है भाई तो लक्ष्मी कतरी, है ना, लक्ष्मी कतरी नाम से है भाई, लक्ष्मी जी के जो है वो यहाँ महत्व बतवल गए थे। फिर है 16वां रचना का है तो खोरठा समकालीन कहानियों में यथार्थ के विभिन्न आयाम, ये है। और 17वां रचना का है तो 17वां रचना है प्रभुता पाई काहू मद नहीं, है ना। तो ये जो है 17 को रचना है खोरठा साहित्यिक निबंध में। ठीक है। और पढ़े ले लेकिन दो है 12। ठीक है। और क्वेश्चन बनते हैं भाई खोरठा रचना में कई गो, खोरठा निबंध में कई गो रचना है ना। तो ऑप्शन जो है वो देख के तो इनके मारे पर तो कि 12 है कि 17 है ना। अगर 12 ना रहते ऑप्शन में तो फिर 17 रहते, अगर 17 ना रहते तो 12 रहते। तो ऑप्शन देख के ध्यान से मारिए तुम ये सब। ठीक है। तो ये हमें जो है किताब के अभी परिचय देख लीजिए कि कौन कौन रचना एकर में शामिल है। और दो गो बात जो डॉक्टर बी एन ओहदार लिख लेती है हमें भी लाइन बाय लाइन पढ़ लिया और समझ लिया। चलो अब हम जो है वो स्टार्ट करबे भाई, है ना। स्टार्ट का करबे तो जो पहला चैप्टर है एकर में सोब टाइप चल है, सोब टाइप चल है, ये का लगे भाई तो ये खोरठा निबंध लगे। और कैसे निबंध लगे तो ये फिंगाठी निबंध है ना, फिंगाठी, है ना। फिंगाठी मतलब वो है कि हंसे ठठा के जो है वो रचना हुआ उसे कहते तो फिंगाठी रचना, ध्यान रखिए सर। चल अकरा भी अभी जो है वो लाइन बाय लाइन पढ़। ठीक है। चल कहां से स्टार्ट है भाई तो स्टार्ट है जी हाँ, जी हाँ सोब टाई चल है, बिल्कुल हाँ जी हाँ, सबू कुछ चलता है, सब कुछ चलता है। ठीक है। हम चलो हो और हम जो है वो चलते हैं, ओहे चले है वो भी चले है ना, चले है are तुहू चला तुहू चलो हा। ठीक है। हाँ इतना फर्क है जे कोई कम चले है, हाँ इतना फर्क है कि का है कि जे कोई कम चले है कोई बेसी चले है ना, कोई करे करे चले है, करे करे का लगे तो यहाँ क्रिया विशेषण लगे, करे करे, है ना। तो करे करे कैसन चीज लगे तो क्रिया विशेषण लगे, खोरठा में देख लीजिए। ठीक है ना, है ना। तो करे करे चले है और कोई रदबदाई के चले, और कोई जो है वो कहा रदबदाई के चलो, रदबदाई के चले मतलब कहा है यहाँ पर कि एकदम झट झट चलना, है ना, जल्दी जल्दी चलना और एकदम बहुत तेजी से चलना। ठीक है, एकदम बिना कुछ अगल बगल प्रवाह कर ले चलना। ठीक है, रदबदाई के चले मकीन चले है जरूर, लेकिन वो यहाँ चले है जरूर मतलब सभी के चले। ठीक। यदि कोई ना चले है तो यदि कोई ना चले है ओकरा चले कैसे, है ना, चलते कैसे। लेकिन कोई अगर यदि नहीं चलता है तो ओकरा चलते कैसे, तो ओकर जिंदगी के चलते कैसे। ठीक है। पर है ना बात यहाँ गिदर है, दिगर सॉरी पर बात यहाँ जो है वो दिगर है जे केकरो बैठले बैठल चल है, लेकिन बात जो है बड़ा यहाँ दिगर है कि ककरो बैठले बैठले चलो है, ककरो जो है बैठले बैठले चलो है, और ककरो तो अपन जांगर ठहलतू कोनो रकम चल भय रहे, और ककरो जो है वो अपन जांगर ठहलतू कोनो रकम चलो है, कोनो रकम चलो। तो यहाँ जो है वो अपन आर्थिक स्थिति के बात कर गेल है, ककरो जो बैठले बैठले चलो है, बैठले बैठले का मतलब जो है कि जो है बाएं दायां करके, है ना, वो जो है ककरो अपन घर पर बैठल के बाएं दायां करके अपन जो है वो अपन आर्थिक व्यवस्था कर लोथिन। और ककरो जो है मेहनत करल के बाद खूबे खटल के बाद भी किसी तरह ओकर पेट चालू है, ठीक है, चले। केहू केकरो चले ना दे है, वही जो है वो केकरो नहीं चलाई दे हैं। सबके अपन अपन और अपन तरीका के चले है, सबके अपन अपन और अपन तरीका के चले है, ठीक है। सजीव चले है, सजीव चलो है, निर्जीवो चले है, निर्जीवे भी चलो है। चूंकि चले चलावे के बाद चलल तो सजीव तो चलबे करता है, मकिन निर्जीव की रकम चले है भला, है ना। तो निर्जीव जो है वो की रकम चलो है भला, भी आगे देखा कैसे चलो है, ठीक है। पर जनाब निर्जीव चल है और 100% चले है। और जनाब बात ये है कि निर्जीव जो है सजीव तो चलबे करो है, निर्जीव चलो है और 100% चलो है, 100% चले है। जखन हड़ताली या प्रदर्शन करवैया गुलीन कोनो रकम काबू में नहीं आवत तखन देखबे कि लाठी की रकम चले, तो लाठी का लगे तो निर्जीव चीज है, तखन देखा कि लाठी का लेके चलो है ना। कखन तो जखन हड़ताली सब हड़ताल के लेवर सब प्रदर्शन करवैया छौआ सब गुलीन सब ये है ना, गुलीन के यहाँ का लगे तो बहुवचन शब्द है ना। कोनो रकम काबू में नहीं आवत तखन है ना, तखन देखबा कि लाठी का लेके चलो, ठीक है ना। हे are प्रदर्शन करवैया गुलीन बाठे, और प्रदर्शन करवैया जे हथिन गुलीन बाठे जो है वो ईटा और पखन का रकम चले, है ना। तो पुलिस के द्वारा जो है वो लाठी कैसे चलो है तखन देखबा लाठी निर्जीव होके, है ना। और जो प्रदर्शन करवैया सब हथिन ओकिन के द्वारा जो ऐठा पखल फेंकल जाए पुलिस पर, है ना, तो देखबा कि ऐठा पखल निर्जीव को कैसे चलो है से लेके देखा, ठीक है। लाए हिया एगो बखेड़ा चलिए गेलनी, है ना। तो लाई जो है यहाँ जो है एगो बखेड़ा चलिए गेलक नी। हिंदी बैचके गेले कहले कहबे, तो हिंदी बैचके गेले कहबे कि लाठी चलती है ना। तो यहाँ कहबे कि लाठी चलती है, तो हिन पूछबे चलता क्यों नहीं है ना। तो हिंदी में कहबा कि लाठी चलती है, तो तुहिन पूछबा भाई लाठी चलता क्यों नहीं है ना। तो मान ले ली क्रिया के रूप कर्ता के लिंग के अनुजाए हवे है ना। तो कर मान ले ली कि क्रिया के जो रूप है वो कर्ता के लिंग के अनुसार हवे है। लेकिन ई लाठी के कौन लिंग भेले, तो लाठी के जो है वो कौन लिंग भेले भाई, लाठी तो निर्जीव चीज है, ओकर से कुछ पता चलो है का कि वो पुलिंग है कि स्त्रीलिंग है, कुछ नहीं पता चले। तो हिनी कहबे कि लाठी तो स्त्रीलिंग है, तो हिनी कहबा कि लाठी तो स्त्रीलिंग है ना। ऐसन व्याकरण कहल गेल है, ऐसन जो है व्याकरण में कहल गेल है। पर हम पूछो हो कि आखिर व्याकरण बनवैया गोलीन लाठी के लिंग निर्धारण की देखे के करला, है ना। तो हम पूछो यो कि जो व्याकरण के रचवैया है ना, व्याकरण के बनवैया गुलीन जो है विद्वान जो है वो लाठी के लिंग निर्धारण काची देखे के करला कि लाठी स्त्रीलिंग है, बतावा है ना, का देखे के करला। ई लाठी के छौआ पोता हवे पारे कि लाठी के जो है वो छौआ पोता हवे पारे का, ऐसा बात है का नहीं। हाँ हाँ ई बात सही है जे ध्वन्यात्मकता ध्वनि के आधार पर है ना के आधारे व्याकरण लिखवैया कुलीन कुछ निर्जीव गुला के पुलिंग और कुछ के स्त्रीलिंग मान के चलाई देला, है ना। तो यहाँ कह लेथिन बी एन ओदार जी कि हाँ ये बात मानबो कि ध्वनि के आधार पर जो है वो व्याकरण लिखवैया गुलीन जो विद्वान सब है व्याकरण लिखे वाले वो कुछ निर्जीव गुला के मतलब निर्जीव कुछ वस्तुओं को जो है वो पुलिंग और कुछ के स्त्रीलिंग मान के जो है वो तखने जो है चलाए देला, तखने से चल रहा है, तखने से जो है वो स्त्रीलिंग पुलिंग जो है वो चल रहा है, ठीक है। आगे देखो आगे का लिख लेथिन भाई, तो मनुष्य के समाज, तो मनुष्य के समाज में नियम चले है, नियम जो है वो चले है, कानून चले है ना। की लेकी समाज के देश के दुनिया के चलवे ले नियम कानून के चलावे का आया दरकार भर जाए। तो मानुष के समाज में जो है का चलो है भाई, तो नियम चले है, कानून चले है ना। की लेकी कहे कि समाज के या देश के दुनिया के चलावे ले नियम कानून के जो है चलावे ले नया दरकार है, आया दरकार के मतलब महत्वपूर्ण जरूरी है दरकार है रह जाए, ठीक है। ऐसे तो दुनिया मैंने के पृथ्वी अपने ही चले, ऐसे तो जो है वो दुनिया के मैंने पृथ्वी जो है वो अपने चले है भाई। भले ही पृथ्वी के चलवे के बाद कहला पर गैलीलियो के फांसी पर चढ़ाई पर ले, ठीक है। तो भले ही पृथ्वी के चले के बाद जो है के कहले ले सबसे पहले तो गैलीलियो कहले ले, तो गैलीलियो जब कहलके तो ओकरा फांसी पर चढ़ा दियल गेलै ना राजा के द्वारा। काहे कि कहलकै का कि पृथ्वी चलो है भाई, है ना। तो राजा माने के तैयारी नहीं है कि पृथ्वी चलो है, ठीक है। तो गैलीलियो के फांसी पर चढ़ा दियल गेलै, मकिन गैलीलियो के फांसी दे देला से पृथ्वी चलेकटा बंद भे गेलै की, है ना। तो यहाँ कहले थे मीर कि मने की जे गैलीलियो के तो फांसी भे गेलै भाई, तो का पृथ्वी चले के बंद हो गेलै का, नहीं ने, है ना, कि नहीं एकदम नहीं भाई। तो दुनिया चलायमान है, दुनिया जो है वो का है तो चलायमान है, दुनिया जो है हमेशा चलते रहे है ना, चलबे करता है ना। चलबे करता जब तक चांद और सूरज रहतक, जब तक चांद और सूरज रहतक तब तक दुनिया चलते रहतक। हमर are तोहर कहले की होते, तो हमर are तोहर कहले की होते भाई, ठीक है। तो चले चलना है ता तो जिंदगी हके नहीं, तो चलना है ता तो जो है वो जिंदगी हके नहीं, है ना। चले चले के बात चलल है, चले के बात अगर चलल है तो देखा मुंह चले है, का चले भाई, तो मुंह चले है ना, जीह चले है, केकरो ककरो कैंची रकम जीह चले, ककरो ककरो का है तो कैंची रकम जीह चलो है, मतलब ज्यादा बोले होथिन भाई, ठीक है। आँख चले है, आँख चले है, नजर चले है और इशाराओं चले है, इशाराओं मतलब इशारा से इंडिकेट करना, तो इशारा चले हैं, ठीक है। हाथ चले हैं, लाइट चले हैं और केकरो केकरो बातों चले हैं, तो हाथ भी चलो है भाई, लाइट भी चलो है, ककरो ककरो बात भी चलो है। जहां तक बात के बात है, जहां तक बात के बात है, तो केकरो कोई बात चले है तो केकरो कोई बात है ना, तो ककरो कोनो बात चलो है, ककरो कोनो बात चलो है भाई, है ना। की नी नहीं चले है तो की नहीं चले है तो की नहीं चलो है ना, तो हाथ गोड़ चले चले चलावे से संबंधित है, सौंसे वो तो चलबे करता है ना, तो गोड़ जो है वो की ना चले तो हाथ गोड़ जो है चले चलावे से संबंधित है, चले वो तो भाई चलबे करता है। मकीन देखा तो ई पेट के यहो चले है, देखा तो ई पेट के यहो चलो है भाई, और जोदी सच पूछा तो यह एगो पेटे के चलवे खातिर गोड़े दुनी के है ना संख्याटा बेसी है ना। और यहाँ कहल गेल है और जोदी सच पूछा तो यह एगो पेटे के चलावे खातिर गोटे दुनिया है ना, गोटे दुनिया होते है ना, संख्याटा यहाँ बेसी है, तैयो हमार देश छिल रहल है, तैयो हमार देश जो है वो छिल रहल है और है ना धड़ धड़ीले छिल रहल है ना, नया बिजनेस चल रहा है, नया बिजनेस चल रहा है। ई बात दिगर है जे भैर पेट ना सही है ना, अघाव पेट चल है, आधाव पेट चल रहे, मतलब भैर पेट नहीं सही लेकिन आधा पेट भी चल रहा है, मतलब आधा खाक भी आदमी लोग काम कर रहे है ना, आधा पेट चल रहा है। हमारे देशे तो खालियो पेट चले हुए, यहाँ कहले थे कि हमारे देश में जो है वो खालियो पेट चल रहे हैं, लोग भूखे भी रह रहे हैं है ना, गरीबी के चलते या भुखमरी के चलते या अभाव के चलते जो है वो खालियो पेट चले भाई, ठीक है। बिचकुन है ना, जोदी ये कहा कि हमारे देशे यह खाली पेट चलवैया गुलन जब चले चलावे के बात चलल है तो झूठ सच की बोले के भाई, तो झूठ सच का बोले के भाई, झूठ सच है ना रद बधाई के चले है, और झूठ सच जो है का भाई तो रद बधाई के चलो है, बहुत तेजी से चलो है, तुरंत फैल जाए है ना, तो कहा है तो झूठ सच जो है वो तुरंत चलो है, रद बधाई के चलो है। जोदी है ना प्रतिशत में नापे खोजा, यदि अगर प्रतिशत में नापे खोजा कि झूठ कितना चलो है तो 100% झूठ चलो है, कितना भाई तो पूरा जो है वो 100% 100% झूठ जो है वो चलो है, सच पूरा नहीं चले, सच के दबा दिया जाए लेकिन झूठ जो है वो पूरा चलो है, ठीक है। ककरो कोई बात अगर झूठ बोल दे है ना कि फलना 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 के बारे में झूठ कुछ बोल दे तो फटाफट वो दूसर दूसर तीसरा चौथा जगन 10वां जगन पूरा 100 जगन फैल जेतो बात, लेकिन कोनो बात कुछ सच बोला तो धीरे धीरे फैलो है, ठीक है। तो नियम है ये, ठीक है, ये समाज के नियम के है, तो झूठ जो है वो 100% झूठ चलो है, ठीक। सचो चल है, सचो चलो है, मकिन वह रकम काम चले भर चलो है, तो सच जो है वो भी चलो है लेकिन काम चले भर सच चलो है, लेकिन झूठ जो है पूरा का है रतबरा के चलो, ठीक। तोहनी तो जानबे करहा, तोहनी तो जो जानबे करोहा कि झूठ के ऑफिसो चल है, झूठ के ऑफिस भी चलो है भाई, सेहो लुका चोरी ना है, आंख देखाए के चले, तो झूठ के जो ऑफिस है वो लुका चोरी नहीं चले, आंख दिखाए के चलो है कि हम देख ले झूठ बोले थी झूठ के ऑफिसों को हमार हम ना यहाँ जो हो वो सब खाली खराबे काम करो यो, ये घड़ले से चलो है ना, रतरदाई के चलो है, ठीक। आगे ओकरे से कते कते झूठ के सरदार गुलीन के रोजी रोटी चले भाई, तो ओकरे से जो है कते कते झूठ के सरदार के जो है का तो रोजी रोटी चलो है, झूठ बोल के इधर उधर के बात करके फंसा ककरो है ना, ये सब कहा है तो कर रोजी रोटी चलो है, ठीक है। वहां हाकिम हुकाम के हुकुम चल है, तो वहां जो है हाकिम हुकाम के का है हुकुम चलो है भाई, हाकिम हुकाम के मतलब हो गलो ऑफिसर, ऑफिसर लोग, सरकारी ऑफिसर लोग, तो वहां मुकदमा चले है, तो वहां मुकदमा चलो है भाई, घूस चलो है भाई, घूस दिए वाला चलो है भाई, है ना, घूस लियवैया चलो है भाई, और घूस दिए वाला चले है और घूस दिए वाला भी चलो है। और तोहिन तो जानबे कर रहा, और तोहिन तो जानबे करो हा कि आज काल एखने की चलती चल है, और तुहिन तो जानबे करो आजकल जो है वो की चलती चलन है कि जखिन जखिन के चलती चलन है ओखिन हाट से अपन घर पार चलावा है, जखिन के जो है वो चलती चलन है ओखिन का, तो घर बार जो है वो हाट से चलो है। ठीक है। आगे आगे का कह लेथिन विनोद जी, तो आज काल एगो चीज बड़ी जोर से चल गेले। आजकल जो है वो एगो चीज जो है वो बड़ी जोर से चल गेले, वो है चोरी के चले के। वो का है भाई, तो चोरी के चले के, है ना। चोरी तो अंते पंते हव है, मकिन एगो ठाव ओहो चल है ना। तो चोरी तो जो है वो अंते पंते हवा है, कि मतलब इधर उधर चोरी होते और वो है, मकिन एगो ठाव ऐसा है, एगो जगह ऐसा है वो जहां पर यो भी चलो है, और वो ठाव है और वो जगह का है भाई, तो जहां परीक्षा चले है ना। तो जहां परीक्षा चलो है वहां भी चोरी चलो है भाई, है ना। मैंने के यदि परीक्षा चल है तो चोरी चलते करे है ना। तो मैंने के बात ये कि परीक्षा अगर यदि चल है तो चोरी तो भाई चलबे करबे, चलबे करते। यदि चोरी नहीं चले तो परीक्षा नहीं चलता, अगर चोरी नहीं चलते तो परीक्षा भी नहीं चलते, है ना। मकिन नहीं चले तो सवाले न, मकिन नहीं चले तो सवाले न। दुनिया चलाईमान है, वो चलबे करता, सब कुछ चलो है, सजीव भी चलो है, निर्जीव भी चलो है ना, सब चलो है भाई। तो हम तो पहले ही कहल, तो पहले ही कहल हो कि सो बटाई चले, हम तो भाई पहले ही कह दिलियो कि सब बटाई चलो, मतलब कि सभी कुछ चलता है ना। आगे सैले चोरियो चलता, सैले जो है चोरियो चलता है और परीक्षाओं भी चलता है, सैले जो है वो चोरी भी चलता है और परीक्षाएं भी जो है हमेशा चलते रहते हैं। ठीक है। आज तक केकरो इतना चलती ना है, आज तक जो है केकरो इतना चलती ना है कि चलल है कि चोरी चलते रोक दे, आज तक जो है ककरो इतना चलती नहीं चलल है ये परीक्षा में जो है वो चोरी रोक दे। ठीक है। कटियो कटियो चलतक मकीन चलतक जरूर। कटियो कटियो का मतलब हो गए, तो कटियो कटियो कहाँ लगे, तो ये क्रिया विशेषण लगे, मतलब थोड़ा थोड़ा हुआ, थोड़ा थोड़ा, है ना। कटियो कटियो मतलब थोड़ा थोड़ा, कम कम, है ना। तो कटियो कटियो चलतक मकीन चलतक जरूर, है ना। बाहर बाहर, है ना, बहराई बहराई नहीं चले ना सही मकीन भीतर भीतर चले, है ना। तो बाहरे बाहरे नहीं चलते, बहुत दिखा के चोरी नहीं चलते, लेकिन भीतर भीतर तो जरूर थोड़ा थोड़ा चलते। ठीक है। लुकाई छिपाई के चलवे में, लुकाई छिपाई के चलवे में के रोके पाते हैं, लुकाई छिपाई के चलवे में जो है वो के रोके पाते भाई। मान ले ली कि पूरा पूरी किताब खोल के नहीं चले, मान ले ली कि परीक्षा में जब पूरा पूरी किताब खोल के नहीं चोरी चले, है ना, चले मकीन पुर्जी चले में कोई रोके पाते का, लेकिन पुर्जी जो है चुटका लिख के जो है वो ले जाए में पाते का, है ना। तो ये जो रचना का कहा लगे फिंगाठी रचना के पढ़े में मजा आई तो ठीक है। अच्छा तो भाई चलते चलते, अच्छा तो भाई चलते चलते एगो बात चलवे खोजो, है ना। तो चलते चलते एगो बात हमहू चलवे खोजो, है ना। यदि आपने अपन घर परिवार, अपन समाज, अपन राज, अपन देश और दुनिया के चलवे हो, है ना, तो अपन परिवार, अपन देश, अपन राज, अपन जो है दुनिया चलावे को हो, तो are base से चलावे को, are base से बढ़िया तरीके से चलावे को, खूब चलावे को, बढ़िया से चलावे को, खूब आगे प्रगति करे को, विकास करे को, खूब चलावे को हो, आगू आगू चलावे को, आगू आगू चलावे को, तो एकर लागी ये जरूरी है जे एगो ऐसन स्वस्थ, एगो ऐसन स्वस्थ परंपरा चलावा, ऐसन स्वस्थ परंपरा चलावा जे बहुत बहुत बछर तक चलल जाए, जे बहुत बहुत बछर तक जो है वो चलल जाए। ठीक है। तो ये जो है अभी मैं लाइन बाय लाइन देख ली, एक शब्द भी एकर में छूटल ना, जे किताब में है वो कंप्लीट एकर में है। ठीक है। तो एकर में जो है वो कंप्लीट है और हम लाइन बाय लाइन बढ़िया से समझलिए हिंदी में खोरठा में, और ये चैप्टर है कि सबटा चले हैं। ठीक है। और ये खोरठा निबंध किताब के जो पहला रचना लगे, एक लेखक के हथिन भाई तो बी एन ओहदार हथिन, और एक ऐसा रचना लगे तो फिंगाठी रचना है, हंसी ठट्ठा के रचना है। ठीक है। यहाँ क्वेश्चन बनो है। तो अभी नबी जो है थ्योरी क्लास देख लीजिए, अगर एमसीक्यू क्लास के वीडियो अलग से बनते तुरंत अपलोड हो जाते जो है, और जाके जो है मानक स्टडी यूट्यूब चैनल पर तो ये सब प्लेलिस्ट बनल है ना, खोरठा निबंध के नाम से, ओकरा तुहिन जाके जो है वो देख ला, है ना, बहुत बढ़िया रहता है। ठीक है। और जे जे चैनल के सब्सक्राइब नहीं कर लिया तो ये सब सब्सक्राइब कर, क्योंकि तुहिन के तैयारी करने में जो है झारखंड जेएसएससी के द्वारा, झारखंड जेपीएससी के द्वारा जो है किसी भी तरह का एग्जाम की तैयारी जे करना हो वो तुहिन के यूट्यूब पर एकदम फ्री हो, तो पेड कोर्स लेने की जरूरत नहीं पड़ती। ठीक है। और सब चीज के वीडियो मिलते हैं। ठीक है। झारखंड करंट अफेयर्स के वीडियो अपलोड है भाई, झारखंड जीके एमसीक्यू प्रैक्टिस सेशन जो है वो बाइलिंगुअल हुआ है, क्वेश्चन हिंदी में भी रो है अंग्रेजी में भी रो है ना, तो ओकरा जाके तुहनी सब देखा। ठीक है। तो हर चीज के वीडियो मिलते हो, चाहे वो झारखंड दरोगा की तैयारी हो, उत्पाद सिपाही की तैयारी हो, है ना, अभी एलडीसी की तैयारी हो, जितना तरीके जेपीएससी पीटी की तैयारी हो, सब चीज के जो है वीडियो तुहनी सबके मिलते हैं। तो इसलिए चैनल के जो है सब्सक्राइब कर ला, वीडियो को लाइक करा, शेयर करा, फिर से आग्रह करबो तुहनी सबके कि अधिक से अधिक लोगों तक वीडियो के जो है वो शेयर करें, और कमेंट करके बताओ कैसन तुहनी सबके लाग रहा हो, काची के वीडियो चाहिए, और कोई सुझाव तुहनी दियल चाहो भाई हमरा कि भाई कि ऐसा नया दूसर तरी बनावा, तो जैसे है इसी को बनावा, कुछ भी सुझाव दिए को तो कमेंट जरूर करा, एकदम बेधड़क कमेंट कर सका, कोई दिक्कत नहीं। कोई कमी है और हमें बतावा कि भाई यहाँ गलती बतेला, यहाँ गलत बतैला, चाहे यहाँ ये ना होता है वो फलना चीज होता है, एकदम जे कमेंट करना तो इन कमेंट कर सकवा, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद। फिर से अगर करबो वीडियो के अधिक से अधिक लोगों तक पहुंचावा, है ना, इसलिए हमें एकदम लाइन बाय लाइन पढ़ रही है, किसी भी तरह क्वेश्चन कहीं से नहीं छूटता, ठीक है। धन्यवाद।